बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। परिवार याडी मर्यामा, गुरुरो परमपिता आराध्य दैवत जगद्गुरु सेवादास महाराज, अहिंसावादी जेतालाल महाराज, सती सामका माता, दानशूर बाबनाजी महाराज, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, संत बाबूसिंगजी महाराज, संत योगानंद महाराज, संत विठ्ठलगिरी महाराज, इंदुरे पावन पगन स्मरण करताणी नतमस्तक वेताणी आजेरो जो पर्वेरो कार्यक्रम छे, वो कार्यक्रम सुरुवात करेवाळो छूं। जवळपास 34 वर्षेर बादमा सुद्धा पुण्यतिथी सतत चालू छे। असे आपणे कांगरी गोसावी ये वस्ती माईर कैलासवासी भानु नाईक राठोड, स्वातंत्र्य सेनानी। वदूर बराबरच हमार दादी सुंदल माता आणि वदूरच बरोबर हमारी सोना माता, इंदुरी 34वी पुण्यतिथी ये कुटुंबेर समिती साजरो करी आवच। पाच भाईरो कुटुंब, वो कुटुंबेर माईती दी आज हमार माई छेनी, जे आदर्श शिक्षक वेताणी चलगे, स्वर्गीय चंद्रकांत भानु राठोड आणि स्वर्गीय पांडुरंग भानु राठोड। आज हमार माई हयात छे श्री बंडू भानु नाईक राठोड, एक कोर्ट अधीक्षक छे। आणि ओर बादमा ॲडव्होकेट उत्तम भानु नाईक राठोड, एक सरकारी वकील छे। आणि ओर बादमा हमारो श्री भीमराव भानु नाईक राठोड, एक सधन शेतकरी। अतराच कोनी तो उत्तम नाईक ॲडव्होकेट येनेरो चिरंजीव जो छे, आज ये ठिकाणे परता आशिष उत्तम राठोड MBBS, MD छे। असो एक डॉक्टर ये घराणेरो आरोग्य सुख सुविधा देवाळो ये कुटुंबेर माईती एक कलमा असी भानु नाईकेर घरेर माई, घराणेर माईती लागी छे। ये तांडेरो नायक भास्कर नाईक ई सुद्धा भानु नाईकेरो पोतो छे। ई कार्यदिना म देखो आयो ये ठिकाणे पर म बाबूसिंग बापूरो, योगानंद महाराजरो, विठ्ठलगिरी महाराजरो, म जना ये बॅनरे पर नाम देखो आणि जेनेर हातेती, जेने पावन हातेती याडी सुरलारो ये ठिकाणे पर प्राण प्रतिष्ठारो कार्यक्रम सवार वेवाळो छे। वो एक देखतानी मन भी एक आनंद वाटो की भा बरस ठिकाणे पर देखाता हम तेरवी पाचवी वेगी वन भूल जावच। पण एक घराणो असो छे की जे याडी बापेरो ऋण छे, जे हमार सारू किदे छे, ओर परतफेड देणू करतानी आज ही एक जिवंत असो आयेवाळे भावी पिढीर भिड्या एक आदर्श छे। ही सहजासहजी वात वेनी, एन घणाय सार कधीतरी साधू संतर पुण्याई लागत छे, वनूर आशीर्वाद लागत छे, जनाच एक कार्य घडत छे। कारण एवढी केना कहते, फरियाद करती है धरती हजारों साल, फरियाद करती है धरती हजारों साल, अरे तब पैदा होता है भानु नाईक जैसा एक लाल। वाह। बकम येत आवच पण असे लाल क्वचित जन्मेन आवच। आणि चार वातो महत्वानी रच कुटुंबेर माई। जे घराणेर माई छोरी किंवा छोरा वा, वा। शीलवान जन्मेन आणो कुटुंबेर माई। हावनी। शीलवान जन्मेन आणो। जन्मेन आणो, ओर सार बापेर पुण्याई लागच। वा, वा। छोरी किंवा छोरा आपणे कुटुंबेर माई विद्वान जन्मेन आणो, ओर सार याडीर पुण्याई लागच। छोरी किंवा छोरा आपणे घरेर माई उदार अंतःकरणेरो दानशूर जन्मेन आणो, वा। ओर सार ओर कुळवंशेर पुण्याई लागच। पुण्याई लागच। छोरी किंवा छोरा, वा। आपणे कुटुंबेर माई भाग्यवान जन्मेन आणो। वा, वा। भाग्यवान जन्मेन आणो। जन्मेन आणो, ओर सार ओर स्वतःर पुण्याई गरज छे। अच्छा। ये सारी वात ये कुटुंबेर माई छे भिया। ऋण असो साधु संतीरो छे। आदरणीय हमारो गुरुतुल्य ये ठिकाणे पर अबे ताणे कार्यक्रम किदो। हमारो हरिभक्त पारायण नरहरी महाराज गोलखंडकर, उनरे वाणीर माईती अनेक विषय पर ये ठिकाणे पर आपणो कार्यक्रम सादर कीधो। म जेरे आशीर्वादेती आपणे हुड्या बोलरो छूं असे पीठाधीश महंत धर्मगुरु हमार बाबूसिंगजी महाराज, येनेरो आशीर्वाद छ करन आपण दुनियार माई फररे छा। ई कृपा कमार छ बापू करन ये ठिकाणे पर हम आये छा, नी तो ई मनक्यार मजाल छेनी। से कृपा संतेरी लागच। साधू संतेन नतमस्तक वेताणी आपणे छोटेसे कार्यक्रमेन म सुरुवात करवाळो छूं। है प्रार्थना गुरुदेव से, ये स्वर्गमय संसार हो, अति उच्चतम जीवन बने, परमार्थमय व्यवहार हो। ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है। गुरुदेव ये आशीष दे दो, सोचने का फर्ज है। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदम्बा माता की जय। तपस्वी रामराव जी महाराज की जय। महान तपस्वी बाबू सिंह जी महाराज की जय। संत योगानंद महाराज की जय। संत विठलगिरी महाराज की जय। बोल रे भाई सब साधु संतन की जय। बलविय भरोसा। करतानी केला के गणपती मारे समोर छ। समोर छ रे, पण भाया तारो नाम अमर छ। नाम अमर छ। वा। न भूतो न भविष्य। न भविष्य। वा, वा। अन हो कोनी? डबल हेवाळो छेनी। डबल हेवाळो छेनी। वा। बरोबर छ? हाव नी। समाजेन भक्ती कळेनी रे। आहा। समाजेन पूजा अर्चना कळेनी। आणि वरो सार। वा। असो महान संत सेवादास महाराज, वना समाजेर माई जन्म घाले। वा, वा। वना महाराज, हमारो महाराज बोलो। हाव नी। विषय पर मांडो विचारवो। वा। का? जर ई निर्गुणेर रिय तो सगुणेर माई ई काई कळेवाळो छेनी निर्गुणेरी वात। वा, वा। कारण केला के असुनी सगुण। आहा, निर्गुणाशी भजे। बरोबर छ? वा, वा, वा। कसे ओळखवावे खरे खुरे संत, तेही भगवंत शोधिती जे। असुनी सगुण। वा, वा, वा। निर्गुणाशी भजे, मनोमनी पूजे आत्माराम। आत्माराम। वा। केन पूजो? आत्मारामेर भक्ती। वा। आत्मार माई जाणेवाळो वो सेवा भाया। हाव नी। बरोबर छ रे? आहा। सगुणेम आतानी। वा, निर्गुणेर पत्तो काढो। निर्गुणेर पत्तो काढो। वरो नाम सेवालाल। सेवा भाया। बरोबर छ रे? हाव नी। कारण के आपुल्या हिता असे जो असे जो जागविता, धन्य माता पिता तयाचिया। कुळी पुत्र कन्या होती ते सात्विक। तयाचा हरी तयाचा हरिख वाटे देवा। देवा। याडी बापेर पुण्याई छ। वा, वा, वा। कारण ई वात हा, घडना। घडनाई छ। ते कुटुंबेमध्ये मास्तर, हाव नी। एक ऍडव्होकेट वा, वा, वा। होतो। डॉक्टर। शाबास। ई बनणो सोपी वात छेनी। छेनी। कारण याडीन प्रार्थना करन वा, वा। कार्यक्रम सुरुवात करा। आहा। करू विनंती तोन राणी मैया। पडली पार मारी नैया। वा, वा। करू विनंती तोन राणी मैया। लंगाद पडली पार मारी नैया। करू विनंती तोन राणी मैया। करू विनंती तोन राणी मैया। करू विनंती तोन राणी मैया। मैया। लगाद परली पार मारी नैया। नैया। कुणस नैया? ई देहरूपी। देहरूपी नैया। वा, वा। हो भवसागरेर माई। आहा, झोको खारी छ। झोको खारी छ, तांग पाणी छ। हावे नी। आणि वोम कना डुबिये येर पतो केतो आयेनी। बरोबर छ? आहा। विश्वदायनी मन मोहिनी। हा। याडी तूची अलकनंदा। बरोबर। तूच जननी छी याडी। वा, वा। आ सारी जगेर पोशिंदा। आहा। पशु पक्षाच्या घरी नाही म्हणे पेव. पेव. आणि तरी त्याले चालवते म्हणे देव. जना बापू गरबी नायकेर विषय काढो। काढो नी। म बी दी चार कार्यक्रमेन बापूर सोबत रो, बाबूसिंग बापू। हावे नी। मारो योग आयो। वा, वा। एक कर्नाटकेर माई। हावे नी। हा? हुपनूर करन तांडो छ बाळू महाराजेरो। वा, वा। तर 3, 3.5 कोटी रुपयारो मंदिर बांधे। मंदिर बांधन। बापूर तारीख सुनिश्चित वेगी। हावे नी। आणि हमार तारीख वेगी। मारे बरोबर बाबूलाल महाराज खांबलवाडी वाळो। हावे नी। पण बापूर फेरी किम निकळी? मुंबईन। वा। आणि हम होत महाराज 10 जण आये कोनी। हावे नी। कतरा? 10। 10 जण आये कोनी। वा। पण आंगेवाळो बी हमनेन हाले देरो कोनी। हो नी। काई करिया, परिस्थिती ओसर। वा, वा। आणि 10 दनेर बाद मा महाराज आयो। आयो। बापू आयो। वा, वा। आणि वो लोक काईच कोनी मागे, बाबूसिंग बापू काई कोनी मागे। हावे नी। वो तो अंगुरेर बगीचावाळ लोक छ। लोक छ। कृष्णा नंदीर खोरार पाणी छ। वा, वा। काईच कोनी मागे, 3, 3.5, 4 महिनारो काळ लोटा गोतो। वा। आपण बी पोवरार माई रा। हावे नी। हा, गुरु पौर्णिमार दन बापून पाणी मागे ते आपण। वा। वो लोक होत पाणी मागे। हावे नी। जना बापू को की ई डिपार्टमेंट मारसाम छे। मारसाम छेनी केलागो, पण कोनी, हट्ट म्हणजे हट्ट। वा, वा। भाव केलागो, मारो आशीर्वाद तर तमार वावडी बोरेन टोटो आवच कोनी। पाणी आव कोनी। पण लोक तर कोनी, आहा। हमेन मेघेर वर्षा वेणो। उचेती। मार मुंडियाग मत कोनी, बाबूलाल महाराज। वा। बापू उठो गादी परती। हावे नी। आणि मंदिरे जातानी एके पगे पे उभरेतानी 2 तास प्रार्थना किदो। कतरा? 2 तास। 2 तास। हा, हा। 4 मिनार देतो एक पाणीरो बूंद छेनी, शनेर माई चारी वडी आबाळ वियो आणि 200 किलोमीटर माई नंदी खालियान महापूर आयो, हम 3 दन होत अटकी। ई ताकद ओ बापू। ओ बापूर माई छ, वो साधूर माई छ। वा। कारण हावे नी। तूच अंबिका, तूच चंडिका, आहा। तूच महिषासुर मर्दानी। वा, वा। तू जगदंबा, आदि माया तूच मूळ भवानी. भवानी. तूच जगदंबा छी. हवनी. तूच मर्यामा छी, तूच कुल स्वामिनी छी. वा, वा, वा. तूच तुळजा. तळजा छी, तूच मत्राल छी. वा, वा. बरोबर छ? हवनी. तर अनेक रूप छ. छेनी. बरोबर छ? आहा. तूच करती संभाळ सेरो, याडी तोप भरोसो ठाम. वा. कुणसे रूपेती बलावू तोन, आहा. अब अनेक तार नाम. वा, वा. मत बदले द मारे मनेरो रवैया. तूच करती संभाळ सेरो. वा. अन तोप भरोसो ठाम. ठाम. कुणसे रूपेती बलावू तोन, अनेक तार नाम. नाम. हर देश में तू, हर भेष में तू। तेरा नाम अनेक, तू एक ही है। एक ही है। बरोबर छ? हवनी। तू जे भावनाती ओन धोकीस, पूजीस, वा। वो भावनाती ओर माई प्रगट वच। वच। फक्त मनक्यार भावना लागत। भावना लागत अन तयारी चावच। वा, वा। काई मांगा कोनी। आहा। मन चायेनी धन दौलत, वा। याडी दे द गायन बुद्धी। शाबास। नाशिवंत देह तनेर कर द शुद्धी। तनेर कर द शुद्धी। वा। नाशिवंत देह जाणार सकळ। जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान। ई तन हवनी। अंगारेम बळ जाय र। वा। पण हवनी। लार जर उरेर विय, आहा। तो भानू नायकेसरी कार्य करन जाऊ। वा, वा। कसे? भानू नायकेसरी। वा। कारण के कार्य करते रो। वा। कार्य करते रो। अरे कार्य करते रो, ई विश्व देखते रो। आहा। तम जे काई कमाचो ऊ से आतच रेवाळो छ। छ। ये दुनियादारीन छोडन एक दन जीवडा जायवाळो छ। जायवाळो छ। वा। ई देह नसवर छ, वो अंगारेम बळेवाळो छ। बळेवाळो छ। वा। अरे ई मनक्या तो आताती मरन चलो जाय रे, पण वोर किंमत मरेर नंतर कळेवाळो। कळेवाळो छ। आज कळरी छ भानू नायक। हवनी। जो 15 साल अविरोध वा। जिल्हा परिषदेर सदस्य हुयो को। वा, वा। भानू नाईक। हवनी। जर विरोधेम एक सुद्धा फॉर्म भरे कोनी लोक। भरे कोनी। वा। आणि वोर कार्य आज आखिर होंड्याक जाव। छ। बरोबर छ? हवनी। जन्म ऐसा द्यावा। शाबास। जन्म ऐसा द्यावा, वा। देह चंदनापरी व्हावा। वा, वा। अरे गंध जरी संपला, वा, वा। मात्र सुगंध दरवळत राहावा। राहावा। बरोबर छ? हवनी। आणि वोरो सुगंध दरवळ पांगरी गोसावी म छेनी तो ये पंचक्रोशीर माई, जालना जिल्हार माई दरवळ। भानू नायकेरो स्वातंत्र्य सेनानी करन। वा। वोरो जो गंध छ, हवनी। आज वोरो जो सुगंध छ, वा। ई चारी दिशार माई दरवळ रोच। रोच। बरोबर छ? हवनी। लखु लेखनी शाई पुराणी। आहा। याडी वेनी तारो वरणन। वा। दास अनिले कर द कृपा। आहा। अब दे द तारो दर्शन। वा, वा। म दुबरो छू ये पकड मारी बाई। हमारे भजने पर सौभाग्यवती हमारी काकी प्रमिलाबाई उत्तमराव राठोड, उपसरपंच पांगरी, ये प्रमिलाबाई सामुती 201 रुपया, गजानन चव्हाण येनेर सामुती श्रावण भाऊ सुतारेन 101 रुपया, आणि येने पण कृपा पौरावाळी रच, बापूर घराणे रच। हवनी। तर किंमत मात्र सारखच। उतरी। कमी वेनी। पकडाती किंमत कमी वेनी। कमी वेनी। आहा। लोखंडेन परीस लागी तो। वा। काई वच? सोनो। सोनो। वा। पण वो सोनेरो डबल लोखंड वेनी। वेनी। बरोबर छ? हवनी। साटार कंती रस निकळच। वा वा। साटार कंती? रस निकळच। रसे कंती? पाक वच। पाक वच। वा। साखर बणच, गडी सक्कर बणच। गोळ बी बणच। गोळ बी वच। गिलो गोळ बी वच। अब वो गिलो गोळ कशेन घाल? ओ मोवडा तुटी घालच लोक। उई कामी आरोच। अरे, बापूच रे बापू होणे। गिलो गोळ घाल। बापू बी, रामराव बापू ऊच केरोच, गिले गोळे कंदी छेटी रो करता नाही तर। बापू को पण। बापू बी केतो आरोच कने। बापू ऊच केतो आहे, बाबूसिंग बापू ऊच केरोच। ऊच केरोच, गोळे कंदी छेटी हो, कुण छेटी हो। गिले गोळे कंदी। कुण छे? गिले गोळे कंदी। ओर कंती साखर बणा, गडी साखर बणा। वा, वा। गोळ बणा। आहा। पण फेर वरो वापस साटा साटा वेईनी। वेईनी। दुधेर कंती दही वच। वा। दुधे कंती? दही। अन दहीर कंती? जामण। जामण वच। जामणे कंती नुणी। नुणी। नुणी कंती घी। घी। घीरो वापस दूध वेईनी। दूध वेईनी। ताना बाल बचार। वा। किशोर वय माय। किशोर वय ती जवान वेजाय। बरोबर। जवानेर बुडो वेजाय, बुडेरो नाना वेजाय, पण नानारो ताना वेईनी। ताना वेई। तरी आपणेन समजेनी। तरी हमेन समजरो कोनी। आहा। बरोबर छे? हाव नी। कारण ई जीवन मळो छे एक वणा। वा। डबल मळिय। भरोसो छे। भरोसो छेनी रे। आहा। बापू चलगो। हाव नी। हा, मारो एक भजन रे, सेवा चलगो, जेता चलगो, चलगो बामणिया। मंतर। वा। हाव नी। राम राया सरीको साधु चलगो, अब फेर मळेनी ओसो संतर। संतर। हाव नी। चलगे। हाव नी। केतू केतू फेरू मारतू मारतू समाजेन। वा। परिवर्तनेर दिशा वतात वतातू। चलेगे। आयुष्य खर्ची करनाके। आहा। पण हमार माई परिवर्तन वियो कोनी। कोनी होतरा। बरोबर छे? आहा। अन जे मान लिदे। शाबास। ओर कुटुंबेर भलो। वेगोच। आयुष्यरो भलो, जीवनेरो भलो। वेगो। वचत वेई शिवाय रेईनी ना। वा, वा। कारण हाव नी। छेई भरोसो तन कायारो। आहा। रे मनक्या। कर गराडो बायारो रे मनक्या। कर गराडो बायारो। केरो घराणो छे? बापूर नामेरो घराणो। हाव नी। बाबूसिंग बापूर घराणो, रामराव बापूर घराणो, जेता भायारो घराणो। सुखालाल बापूर घराणो छे, सेवा भायारो घराणो छे। घराणो छे। कारण हाव नी। छेई भरोसो तन कायारो रे मनक्या। जन्म मळो छ लट खटेती। वा, वा। काई येवनी फरेरे बादमा नर्तनी सोन्यान मळो छ। मळो नी। बरोबर छ? वा। आणि वो जन्मेमा आन जर आपणेन भक्ती, पूजा, पाठ, प्रेम हमनेन करतो कोनी वे, जिव्हाळा करतो कोनी वे, तो जन्मान काई अर्थ? व्यर्थच। नर असूनी पशु झाले। वा, वा, वा। तुका म्हणे वाया गेले। वाया गेले। हा, हा। हमनेन कुत्रान कळत जना म पूछो। वा। ये अचरो छेनी कला कुत्रा, हम ओरती लायचा कला। पुनातिक मुंबईत लायचा। पुनातिक मुंबईत। हव नी। आत के। म्हणून गोरमाटीर भाषा। विनर घराणेर माईच बापू। हव नी। आणि ऊ कुत्रा विदेशेर रेर बादमा वोन गोरमाटी से कळच कला। गोरमाटी शिकली ते। वोन बेस के तो बेसच। बेसच। जो के तो जो जावच। चाल के तो आवच कस लारो। चाल के तो आवच, वोन कळच। हव नी। आणि मनक्या भेन आपणेन कळरो। आपणेन कळरो कोनी रवी। हा, हा। जन्म मळो छ तोन लट खटेती। वा। घाल मत वाया ना हातेती। भरोवी। कर गराणो भाया रो रे मनक्या। वा, वा। कर गराणो भाया रो। भज वोरो नाम मळीय सुख। आहा। केरो? भायारो नाम। भायारो। बापू रामराव महाराजेरो। वा, वा, वा। सुखालाल बापूरो। आवनी। वा। हा। भज वोरो नाम मळीय सुख। वा। जलम मरण मिट जाय दुख। अरे पंजो यादी मायारो। भाया नामेती। वा। अरे येना बाळेर विये तो वोर कनेर लकडी लेन रे। हवनी। कुणस लकडी? आहा। नामेर, नामेर दे। शाबास। बरोबर छ रवी? वा। काम खोदेरी तू, अरे बाळल होळी। वा। एमा छो विकार छ। छ। आणि वो विकारेर काई कर? होळी। मोळी बांध, मोळी। वा, वा। काई बांध? मोळी। मोळी। वा। आणि वो मोळीन बापूर नाम ले। होळी कर। होळी करनाक, होळी बाळनाक रे मनक्या। वा। काम क्रोधेरी तू बांधल मोळी। वा, वा। भाया नामेती बाळल होळी। वेला सर्व राम राया रो। रे मनक्या कर गराणो भाया रो रे मनक्या कर गराणो भाया रो। कारण हे मनक्या। वा। सुंदर असो नर्तन। पायोच। बडे भाग्यती मळो छ रे। मळो नी। हा। हा, हा। आणि ये जीवडे भगवानेरो भजन कोनी कीधो। वा, काई कामेर छे? काई अर्थ छेनी। छेनी नी। बरोबर छे? हा। ये जीवेन किंमत लगा लेर विये तो। शाबास। ई देह छ नाशिवंत। वा। ई देह छ, हा, हा, नाशिवंत। केगे जाता साधु संत। धुनल वृक्ष छाया रो। कारण चार वात गाठ बांधन रखाडो। वा, वा। कतरी? चार वातेर। आणि जे चार वात वोर कन छेनी, शाबास। ओन कुणसीच वातेर तोटो छेनी, नुपर छेनी। हा, हा। बरोबर छे? हवनी। जीवनेर माई एक इमानदारी। वा, वा। मनक्या काई बी वेगो। हवनी। पण इमानेन छोडणू कोनी। छोडणू कोनी, डग लागे कोनी तर। हा, हा। एक इमानदारी। वा। दुसर वफादारी। वा। तिसर इज्जतदारी। वा। वफादार रेणू मनक्या, धोकेबाज कोनी रेणू। हा, हा। बरोबर छे? एक इमानदारी। शाबास। दुसर वफादारी। वफादारी। तिसर इज्जतदारी। इज्जतदारी। वा। आणि चवथ जबाबदारी। जबाबदारी। वा। जबाबदार पार प्रकारे जबाबदारीन पार पाडणो। पाडणो। बरोबर छे? हवे। आज ये तिन्ही भाई जो कुटुंबेर माई आज छनी हयात। वा, वा। जे वो शब्द हवनी। कदाचित मने मनेर माई संकल्पना किदे विये, वा, वा। तो वो जबाबदारी पूर्ण कररे छे। करे छे। बरोबर छे? हवनी। कधी कमी पडे कोनी दे। पडे कोनी भिया। आहा। कारण हवे। केरो अनिल खरो एक नाम। वा। केरो अनिल रे खरो एक नाम। आहा। गरपवरा राम। कतच? पोरान। कोई रे भाई। हव नी। आणि वो धाम हमार, वतेर धूड हमार कामी। वा, वा, वा। बरोबर छ रवी? हा, हा। वतेर काई जरी बी आणि शाबास। तो वो हमार जीवनेर कामी छ, आयुष्यर कामी छ। कामी छ भिया। वा, वा। आणि वोर कायापालट वेती चली आरी छ। हव नी। आणि आपण भाग्यवान छा। वा, वा। वकील साहेब। हव नी। आपण भाग्यवान छा। हा। अब हमार मानोरा तालुका खूबच भाग्यवान हो। हव नी। हमेन आंग एकच।